बलौदाबाजार जिला के सिमगा म पूर्व जिला पंचायत सदस्य अउ वरिष्ठ कांग्रेसी नेता बसंत आडिल ह अपन सात सूत्रीय मांग ल लेके आमरण अनशन म बइठे हे। बता दन, नेता ह लगातार 6 महीना ले धरना प्रदर्शन करत आवत हे, लेकिन 6 महीना बीत जाय के बाद भी अपन मांग पूरा नइ होय म फेर बसंत आडिल ह सिमगा कॉलेज गार्डन कना आमरण अनशन करत हे। कांग्रेस सरकार कना जा जाके कई बार ले गुहार लगाय के बाद भी अभी तक कोई मांग ल पूरा नइ करे गए हे। ला लेके आप मन आज बैठे हव? टोंडे जी, जैसे आप जानत हव, पूरा एरिया जानत हे कि हमर जेन पंचायती राज व्यवस्था, खासकर हमर अंचल, हमर जनपद के 104 पंचायत के अधिकांश गांव म अफरा तफरी के माहौल हे। शासन के नियम के विरुद्ध बिल वाउचर पेश करके जेन भ्रष्टाचार मचाए हुए हे, ये मोर बर्दाश्त के बाहर बात लगत हे। तेकर सेती मैं 6 महीना से लगातार एमा संघर्ष करत हौं और मैं अपन लोकप्रिय सरकार ला एकर बारे में चिट्ठी लिखे हौं, तो उहाँ ला कड़ा पत्र आए हे, कई बार आए हे कलेक्टर साहब ला, सीईओ जिला पंचायत ला, सीईओ जनपद पंचायत ला कि जांच करके कार्रवाई करो और दोषी मन के ऊपर कड़ा कार्रवाई करो। लेकिन पता नहीं काबर बार बार सिर्फ आश्वासन मिलथे, कई ठन पत्र लगातार आथे, ओला दबा दिए जाथे, काकर संरक्षण हे, का हे। तो ये सब चीज़ से व्यथित होके मैं लगातार धरना प्रदर्शन, अब आखिरी मैं आमरण अनशन के रास्ता अपनाए हौं, गांधीवादी तरीका से मैं लड़त हौं। और साथे साथ जैसे आप सब जानत हव कि हमर ब्लॉक में बड़े बड़े सीमेंट फैक्ट्री हे, बीसों साल, 25 साल, 15 साल से चलत हे, तो अपेक्षाकृत रोजगार उपलब्ध नहीं कराए, ऊपर से पूरा नियम कानून के धज्जी उड़ावत हे, राजस्व के हानि करत हे, खनन प्रक्रिया में शोषण चलत हे, पर्यावरण के नियम ला नहीं मानत हे। उदाहरण के लिए हमर जेन रिंगनी के पास साइडिंग हे, लोडिंग साइडिंग, वहाँ गैर तरीका से, अवैध तरीका से बहुत बड़ा हापर की स्थापना करे गए हे। मैं पर्यावरण विभाग ला चिट्ठी लिखे हौं, वहाँ से एकदम कलेक्टर महोदय और एसडीएम महोदय ला प्रतिवेदन मंगाए रहिसे, ओमन हीला हवाला करत हे। जैसे आप खुद जानत हव, आप चैनल वाले मन गए रहे वहाँ एक बार, जांच नाप सब शुरू हो गई रहिसे, पता नहीं का कारण से वो काम ला रोक दे हे। सब दबाव, दबाव, दबाव के राजनीति हे। तो दबाव कब तक चलही करके मैं अपन स्टाइल में धरना में बैठे हौं। बोलो भारत माता की जय। ये थे हमारे साथ में पूर्व जिला पंचायत सदस्य बसंत आडिल जी, जो लंबे समय से यहाँ पे धरना दे रही है और पूरे 6 महीने से परेशान है। शासन प्रशासन पर कहीं पे भी किसी भी प्रकार का इनका सुना नहीं जा रहा है। तो आज यह सिमगा में आमरण अनशन पे बैठ चुके हैं। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।